छत्तीसगढ़ में पोरा तिहार अब्बड़ धूमधाम से मनाए जाथे। एकर बर मट्टी के नंदी बइला, लकड़ी के नंदी बइला, आनी बानी के खिलौना, चुकी, पोरा, जाता, ये सब से बाजार मन ह सज चुके हे। छोटे छोटे खिलौना मन ला अउ नंदी बइला ला अपन अपन घर ले जाके एकर भादो अमावस्या जे दिन पोला रहिथे, ते दिन एकर मन के पूजा करे जाथे। एमे ठेठरी खुरमी के भोग लगाए जाथे अउ एला छोटे छोटे बच्चा मन ह खेलथे सुग्घर। नंदी बइला ला घर के छोटे छोटे लइका मन ह अब्बड़ खेलथे अउ छोटे छोटे कढ़ाई, चूल्हा, जाता, पोरा, ए सब मन ला टूरी मन ह खेलथे। ओमे रंग रंग के साग बनाथे अउ अब्बड़ सुग्घर खेल खेलथे। पहिली सिर्फ माटी के बइला से ए तिहार ला मनाया जाए, परंतु आजकल लकड़ी के बइला भी देखे बर मिलथे, वहू ला लोग लेथे, लेकिन पारंपरिक तरीका से जो पूजा में इस्तेमाल किए जाथे, वो लकड़ी के बइला नहीं रहय, वो माटी के बइला रहिथे। परंतु यह जल्दी टूट जाथे कहिके कुछ लोग मन ह लकड़ी के बइला ला भी लेथे, ताकि लइका मन ह अब्बड़ दिन तक खेल सके कहिके। लेकिन माटी के बइला के मजा ही कुछ अउ रहिथे। माटी के बइला ले से कुम्हार मन ला रोजगार भी मिलथे। ए तिहार ह एक प्रकार से कुम्हार मन ला रोजगार देथे। एक अइसे तिहार हे जेमे छोटे-छोटे खिलौना, नंदी बइला अउ ओकर साथ ही साथ में मट्टी के अउ भी सामान रहिथे, वहू मन ह बिक जथे ए दिन। अउ ओमन ला साल भर में ए तिहार के इंतजार रहिथे। ए तिहार में ओकर मन के बिक्री होथे। समय के साथ ए तिहार ह अउ धूमधाम से मनाए जाथे। ए तिहार ला गांव के साथ ही साथ शहर में भी मनाए जाथे। हमर चैनल में नया होहू त हमर चैनल ला जरूर सब्सक्राइब करहू। धन्यवाद।